राम राम जी सारे ने, उम्मीद करूँगी सब ठीक होंगे। और आज मैंने कुछ सोचा है और उसका आपने पसंद भी आवे, तो मैंने सोचा आज का व्लॉग मैं हरियाणवी में बनाऊँगी सारा। कोशिश करूँगी कि मैंने खुद वास्ते एक चैलेंज लिया है कि मैं व्लॉग, मतलब कि कैमरे के सामने कितनी हरियाणवी बोल सकूँ हूँ। बाकी मन्ने लगता तो कोनी कि मैं पूरा कर पाऊँगी, लेकिन कोशिश करूँगी कि मैं जितना भी आज का व्लॉग बनाऊँ, पूरा हरियाणवी में बनाऊँ। और इब है 3 बज के 35 मिनट होगी पूरी। कपड़े धो लिए हैं, कुछ तो ये पड़े, तो मैं बाहर तो उतार लाई। पहले तो मैंने सोचा था सारे ने ऊपर गेर दूँगी, फिर हवा बहुत तेज़ चल रहा है तो सारे नीचे पड़ जाएंगे, तो मेरा काम बच जाएगा। मैंने सोचा फिर नीचे गेर दूँ, फिर नीचे गेरे पाछे कपड़े सूखदे कोनी, फिर पंखा चलाना पड़ा है, और पंखा हम चलाते कोनी, हमने तो पंखा चलाना बंद कर दिया। आप बताओ, चलाओ के? हमने तो बहुत ठंड लागे है, बस खिड़की भी बंद करके सोवां, कुछ तो खेतां में रवां, इस करके ठंड ज़्यादा है खेतां में। और कुछ मन्ने ठंड भी ज़्यादा लागे है। मैं तो हफ्ता 10 दिन में जर्सी पहनना भी स्टार्ट कर दूँगी। मैंने पिछली बार 1 नवंबर तक तो जर्सी पहनना शुरू कर दिया था। पता नहीं आप कद पहरोगे, मैंने तो बस मेरी गुड़िया है उसके तो निकाल दिए और मेरे तो रह रहे हैं, बस निकाल दूँगी एक दो दिन में, क्योंकि सवेरे के टाइम बहुत ज़्यादा ठंड हो जाए, 5:30 बजे उठ के बाहर जावा नी, बहुत ठंड लागे है। शाम ने तो इतनी कोनी लागदी, लेकिन सवेरे तो बहुत ठंड होवे है। तो मैंने सोचा है बस कई बार जब टाइम होवे है जब तो मतलब याद नहीं रहंदा, और जब नहीं होंदा तो यो है कि हाँ निकालनी थी, लेकिन टाइम कोनी, फिर निकालूंगी, फिर भूल जाऊँ, बस इसी उसमें रह रहे है। लेकिन बस एक दो दिन में निकाल लूँगी। और बताओ कैसे हो सारे? तो बस इब शाम का काम चालू हो गया मेरा। इबे तो बस चाय पी है हमने, और फिर बर्तन भी धोने और भैंसों का भी करना सारा पड़ा है। और कुछ कपड़े मशीन में भी रह रहे हैं, इबे कुछ मैंने बाहर गेर दिए, हवा चल रही थी तो बस ऊपर नीचे डाल के आई हूँ सारे के सारे ने। सूखे हैं जितने सूख जाएंगे, बाकी ने अंदर गेर दूँगी और की लिया जाए। बस फिर तो आप मन्ने कमेंट करके न्यू बताइयो, मैंने आज हरियाणवी बोली है, कितनी बोली है, कितना मैंने हिंदी के शब्द यूज करे हैं। और मतलब कोशिश करी है कि मैं अपनी बोली, मेरी मतलब कि बोली तो देखो यही है, हरियाणा में रहूँ तो उसका मन्ने हरियाणवी ना आंदी हो, यह तो हो ही नहीं सकता। चाहे मैं कड़िए भी बग जाऊँ, चाहे मैं दूसरा देश में बग जाऊँ, तो हरियाणवी तो मैं फिर भी नहीं भूल सकती। और मेरा टच भी आओगा हरियाणवी का। तो के कहूँ थी, बाबा तो मैं भूल गई के कहूँ थी। चलो कोई नहीं, फिर याद आओगी, फिर बता दूँगी। हाँ, यूँ कहूँ थी कि आप मन्ने कमेंट करके बताइयो, क्योंकि बात यह है, कुछ हरियाणा के हैं जो मन्ने देखे हैं, कुछ बाहर के हैं, दूसरा उसके हैं, के बोल्या करें, दूसरा स्टेट के हैं, वो भी देखे हैं। देखो, हरियाणवी वाले ने तो मन्ने पूछने की जरूरत ही कोनी है, हरियाणवी समझ में आई कि ना समझ में आई। जो से बाहर के हैं, वो बताइयो मेरी बात, मेरी बोली आपका समझ में आई, कितनी समझ में आई, के शब्द समझ में आया, के नहीं समझ में आया, मन्ने कमेंट करके ज़रूर बताइयो। और बताइयो अच्छा लग्या, मैं हिंदी में बोलूँ या हरियाणवी में बोलूँ, वो भी मन्ने बताइयो। और कमाल की बात तो यह है कि आप कमेंट ही कोनी करदे, कमेंट भी करया करो। मैं इतनी बार बोलूँ, कमेंट करया करो, देखो हो वीडियो और भाज्यो हो, हैं? अच्छी बात कोनी नी या, कमेंट भी करना चाहिए, हैं? के लाग्या, कड़ै कमी लागी, वो भी बतानी चाहिए, सारी बात बताया करो, हैं? के लागे, देखो कुछ भी कोन जांदा कमेंट करण में, तो लाइक करो, पसंद आवे लाइक कर दो, नहीं पसंद तो ना करो, लेकिन कमेंट करण में तो कोई बुराई कोनी। इब तो मैं थक गई, क्योंकि आपने बेरा है सारे ने मेरे पे ज़्यादा कोनी बोल्या जांदा। तो मैं मतलब इस करके मैं आप तै ज़्यादा बात कोनी करदी, मैं ज़्यादा लगातार बोल पड़ूँ तो मन्ने थकान हो जाए, मैं थक गई और मैं बैठ गई। तो काम रह रहा है और सोचा पहले मैं आप तै बात कर लूँ। काम तो के है, सारा दिन चल रहे हैं, काम ना तो चलना ही है। बात कर लूँ आप तै पहले, फिर आगे देखांगे के करांगे। पहले तो मैं बर्तन धोऊंगी, बिलोनी धोनी भी रह रही है मेरी भी, तो कर लेंगे कि मैं नहीं, सारा दिन करना ही है काम तो। और आज तो सारा दिन बिजी था मेरा, सारा दिन काम चल लिया। जिस दिन कपड़े धोने होंदे नी, उस दिन तो कहीं की नहीं फुर्सत होंदी मन्ने। बस जिस दिन नहीं धोने होंदे, उस दिन फिर भी 12 बजे बन जे कदे मेरा काम, 1 भी बज जे कदे, फिर 1 बजे मेरी गुड़िया आ जे है, फिर उसका चल पड़ा, फिर उसने सुलाऊँ, बस न्यू चलता रहा काम तो। ठीक है, फिर काम कर लिया। आज तो सवेरे सवेरे कमाल हो गया। सवेरे सवेरे दूध गर्म करना था और सिलेंडर ख़त्म हो गया। और मेरे हस्बैंड आके बोले कि सिलेंडर दूसरा है ही कोनी, तोते से नहीं उड़ गए। अच्छा, आप ये बताओ, गैस बिना के काम चाल रहा है? चल ठीक है, या अलग बात है कि हम खाणा है जो चूल्हे पर बनावां, लेकिन चाय बनानी हो, दूध गर्म करना हो, जो छोटे छोटे काम हुए तो देखो गैस पे करने पड़े हैं। और इब है 12, 12:30 बजे का टाइम, और तो सारा काम बन गया, बस रह गए कपड़े धोने। मशीन ला दी, रवे की लाइट 2 बजे तक भी रह सके है, 3 बजे तक भी। तो मैंने सोच्या इतने लाइट है, कपड़े मशीन ला दी तो मैं पानी भी भर लूँ, क्योंकि फिर लाइट बग्गी तो कपड़े कड़ै निचोड़ूंगी। तो इब मैं जाऊँ हूँ बोर चलान, तो सोच्या इतने लाइट है, कपड़े धोने लग रहे, साथ में पानी भी भर लूँगी। ठीक है नी, बोर चला दिया। बोर भी पता नहीं के दिक्कत हो रही है इसमें, पानी अटक अटक आवा, शायद उसका बोर ख़राब हो गया हो, तो पानी भरने में भी टाइम लग जाए है। जब सही चला जब तो मिनट नहीं लगती, जब नहीं चलता के पता आधा घंटा लग जाए पानी भरने में, के दिक्कत होगी पता नहीं। और कई देखिए एक स्टार्टिंग में तो जमा सही चल लेगा शुरू में तो, और फिर कई बार एकदम तो रुक जी है, फिर अपने आप चल पड़े। के है पता नहीं कि के दिक्कत होगी, मन्नै तो बेरा नहीं। फिर मैंने सोच्या ठीक है, लाइट है तो पानी भर लिया। जब तक मैं इसने भी पानी पियाना है, इबे तो पिया कोनी, तो मैंने सोच्या पहला बोर का ताज़ा पानी भर लेंगे, पिया दूँगी। क्योंकि फिर ये भी तो है, थोड़ी थोड़ी ठंड होगी तो पहले का पानी भरे ठंडा भी हो जे है। तो मैं सोच्या ताज़ा पानी भर के ताज़ा पिया जाएंगे, थोड़ा गरम गरम सा हो जाएगा। देखो, इब तक तो सही चलने लग रहा है, देखो कितनी देर चलेगा अभी। चलो, पानी तो भर गया, देखांगे लाइट रहेगी, जितने कपड़े धो लेंगे धो लेंगे, बाकी फिर शाम ना आओगी फिर देख लेंगे। बाकी कपड़े ज़्यादा तो कोनी, थोड़े से हैं, दो तीन, मतलब रोज़ तो कोनी धोंदी मैं, दो तीन दिन में धोया करूँ। लाइट तो चली गई, देखो भी कितनी देर में आवेगी। चलो, इब तक जब तक चाय बना लिया और चाय पानी पी लिया, तो सोच्या लाइट तो कोनी आई पे, थोड़ा टाइम लेवेगी लाइट, तो 4 बजे आवा शायद। तो जितने कपड़े धुल रहे हैं उन्हें निचोड़ लूँ, क्योंकि फिर वो जे है धूप भी चली जावे बाहर, नीचे भी कम धूप आवे है, तो थोड़ी बहुत जो धूप है उसमें कपड़े सूख जाएंगे। देखो, आप शुरू में तो जो सफ़ेद कपड़े हों या फिर छोटे बच्चों के हों, धोए हैं, तो शुरू में मैंने वही धोए हैं। मेरे पापा के कपड़े धोए और छोटे जो मेरी गुड़िया है उनके कपड़े धो दिए। ये तो धुल गए, बाकी जो हमारे सूट वगैरह हैं बस वही रह रहे हैं। तो फिर लाइट आ जाएगी, उन्हें फिर दूसरी बार में धो दूँगी। तो मैंने सोच्या जब तक ये धुल रहे हैं इन्हें निचोड़ ले हूँ। आज तो पानी खिंडाने की भी दिक्कत होगी, क्योंकि जो आप मेरा पीछा देखण लग रहे हो, उरा जीरी पड़ी है, तो मैं उरा पानी खिंडाऊँगी तो सारा पानी जीरी के नीचे चला जाओगा। तो देख, पानी भी मन्ने आज बाहर ही गेरना पड़ेगा। तो पहले एक बार कपड़े निचोड़ लूँ ये सारे, फिर यो पानी खिंडा दूँगी और दोबारा लाइट आओगी फिर और भर लेंगे, सारा बाहर ही गेर के आना पड़ेगा। एक बार कितने निचड़ गए कपड़े ये सारे, ये बस इस पानी में निचोड़ के फिर मशीन में गेर दूँगी और फिर उसमें सुखा के फिर इन्हें बाहर डोरी पर सुखा दूँगी। लाइट तो आएगी तो ठीक है, बढ़िया है, जो कपड़े रह रहे हैं वो भी धुल जाएंगे। तो मशीन मैंने दोबारा तै चला दी, बस ये कपड़े और निचोड़ के ये मशीन में गेर देंगे फिर और देखांगे के करना है इबे। बाकी इबे मेरा शाम का काम तो चालू कोनी होया, रह रहा है इबे तो टाइम। वैसे मैं सोचूँ शाम का काम तो पहला ही धुल जाए तो बढ़िया है, फिर एकदम काम भी चल जाए। इबे गुड़िया भी सोण लाग रही है, वो उठेगी फिर वो भी तंग करे है, यो कर दे मम्मी, यो कर दे। कई देर वा भी मनाण में उसती भी लाग जे हैं, फिर लेट हो जाए काम ने, फिर शाम का काम ना लेट हो जाए, फिर रोटी पानी में भी देखांगे भी। मैं तो बस न्यू सोचूँ कि उसका उठण तै पहला निपट जाए तो बढ़िया है। बस ये तो निचड़ गए कपड़े जो सफ़ेद रह गए, इनमें तो नील देना हो भी, तो इन्हें तो बाद में निचोड़ लूँगी। इन्हें मशीन में गेर आऊँ पहला। जगह की दिक्कत हो गई, जीरी गेर दी तो सोच समझ के काम करना पड़ेगा इब तो, क्योंकि झाड़ू लावां जद भी थोड़ा बहुत उसे में लाना पड़ा है, और ये पानी की खिंडाण की भी दिक्कत होगी। चलो कोई नहीं, थोड़े दिन की बात है, या तो अच्छी चीज़ है कि माड़ी है। लाइट आ रही है, तो मैंने और कपड़े हैं जो भी गेर दिए, थोड़े से रह गए, तो लगभग सारे धुले गए मेरे। ऊँ भी मशीन में थोड़े से कपड़े धोण में तो कोई मज़ा नहीं, हाँ, थोड़े अच्छे होने फिर भी सही है। एक बार में सारे कपड़े धुल जाएं, के फ़ायदा फिर? कम से कम तीन चार बार के तो होने चाहिए, जदे फ़ायदा मशीन में कपड़े धोने का। एक थोड़े बहुत तो आपे हाथ तै भी धो लिया। हाँ, उम्मीद करूँगी व्लॉग पसंद आया होगा। राम राम सारया ने।